अब बात करबो सारंगढ़ जिला के। कोविड-19 महामारी ल लेके केंद्र अउ राज्य खाद्य सरकार के नियम सख्त दिखत नजर आवत हे, लेकिन एकर पालन के अगर बात करी, त सारंगढ़ तहसील के ग्राम पंचायत कलमी के उचित मूल्य के दुकान विक्रेता धज्जी उड़ावत हे। प्रत्येक राशन कार्डधारी मन ल निःशुल्क म चावल, नमक, चना देना हवय अउ शक्कर ल 17 रुपया अउ माटी तेल 17 रुपया म देना हे, लेकिन पीडीएस विक्रेता ऊपर ग्रामीण मनखे मन धांधली करे के आरोप लगावत हुए बताइस के 17 रुपया के जगह माटी तेल 40 रुपया म अउ राशन कार्ड म लिखत हवय 1.5 लीटर, जबकि देवत हवय 1 लीटर। शासन के नियम हवय 2 लीटर प्रत्येक कार्ड म देहे के, जेकर न्यूज पड़ताल करे बर न्यूज 36 के रिपोर्टर जब विक्रेता जगह पहुंचिस, त विक्रेता सब्बो आरोप ल इनकार करत दिखिस। पिछले महीना 40 रुपया म देहे के बात ल स्वीकार करिस, जबकि पिछले महीना 38 रुपया म देना रहिस। लिहाजा अब देखना हवय के संबंधित विभाग खबर म का कार्रवाई करत हे। जय जोहार। हमन हन आज सारंगढ़ अंतर्गत कलमी ग्राम पंचायत, जहां तरह तरह के मामला भ्रष्टाचार संबंधित यहां से खबर आत रहिथे। तो यहां कोविड-19 ला लेकर के केंद्र और स्टेट गवर्नमेंट ह ये सब इशू कर दिन हे कि सबला चावल, शक्कर, मिट्टी तेल जोन जोन विभाग मन ला सौंपे गए हे कि निःशुल्क में देना है, ग्रामीण मन ला कोई प्रकार के तकलीफ नहीं देना करके। तो यहाँ समय ला खर्चा नहीं करी, हम सीधा आप मन ला ले चलथन गाँव वाला व्यक्ति मन ला, जे मन ला राशन सामग्री मिलत हे, कतना मात्रा में मिलत हे, ए मन के का शिकायत हे, तो वो चीज ला हमन सीधा ओकरे से पूछबो। स्वागत है आप मन के हमन के चैनल में। हाँ जी, मैं डमरू साहू। नाम क्या आप मन के? डमरू साहू, ग्राम कलमी, पोस्ट परासकोल। यहाँ का का समस्या, जो आप मन ला कुछ ज्यादा लिखत हे, कम देत हे सामग्री, ऐसे करके है, तो का जानकारी बता? हाँ, हमन ला जी मिलत हे, अब एमा ज्यादा लिखत हे माटी तेल ला, अब एमा 1 लीटर मिलत हे, अब 40 रुपये लीटर लगात हे। अब काय सामग्री वही छा हमन के सामग्री है जी। अब जैसे यहाँ से शक्कर भी चल देथे बाहर, अब ओकर तो गवाह कर भी नहीं सकन, इसने हमेशा जात रहथन, देखत रहथन रास्ता में, तो ओला काय पूरा बताए सकबो? मतलब जो आप मन कहत हवा यहाँ, कतना आप मन ला रेट लगात हे, कतना कतना सामग्री देवत हवा, एला स्पष्ट बतावा। हाँ, हमन ला माटी तेल ह देथे 40 रुपया 1 लीटर देथे, मतलब 2 लीटर आए हे का, 1-1 लीटर देथे, 40 रुपया लगात लीटर। अउ शक्कर मिलत हे का, शक्कर कतका लगात हे, भुला गे हूँ, लवा होती है करके। तो आप मन ला माटी तेल ला कतना लगात हवे? 40 रुपया। लीटर? हाँ जी। अच्छा, और आप मन के राशन कार्ड में कतना कतना चढ़ात हे? हमन के राशन कार्ड में उसने नहीं करा मैं। जतकी देथन, उतकी देथन हमन। काय हमर यहाँ देखा तो 333 कार्ड है, 333 कार्ड में 300 लीटर, 400 लीटर आथे, 1 लीटर, 1.5 लीटर बांटथन हमन। वितरण करे के प्रोसीजर का है, नियम का है? वितरण तो डेली है, लेकिन डेली खोलथन मैं समय अनुसार जा जाके। कितना देना है एक कार्ड में? एक कार्ड में दे बर तो नियम 2 लीटर दे हे, लेकिन 2 लीटर दहा नहीं पूरे ना। तो कितना देथा आप मन? हमन 1 लीटर देथन अउ 1.5 लीटर देथन। मिट्टी तेल ला? कीमत कितना लगाथा आप मन? अभी कीमत 17 रुपया। गाँव वाला मन कहना है कि 40 रुपये प्रति हाँ, 40 रुपये पहले लगत रहिस हे जी। अभी भी ऐसे? अभी नहीं, अभी बांटे के शुरू नहीं करे हैं। शक्कर कितना लगाथा आप मन? शक्कर 17 रुपया। प्रति किलो? हाँ। एक कार्ड में कितना देता हवा? 1 किलो। बात करी यहाँ आप मन के, जो कमा कमा खाए गए बाहर बाहर, हाँ। वो मन के चावल ला देहे बर कैसे करता? देथन ओमन ला, जैसे ओमन का पर व्यक्ति सबे झने जो रुक जात हे ओमन, तो जो रुकिस तेकर फोटो खींच के देना रहथे। ग्रामीण से जानकारी भी मिलिस कि आप मन के पास में बहुत सारे राशन कार्ड है काम करने वाले व्यक्ति मन के, जेन मन के आप मन आधा ला देथा, आधा ला आप मन रखथा। नहीं, नहीं, उसने नहीं है, उसने नहीं है जी। कौन से समूह चलाथे आप मन के? कौशलाय महिला स्व सहायता समूह। आप मन कौन सा समिति के? विक्रेता हूँ मैं। विक्रेता, डीलर कौन है? अब डीलर अब महिला समूह के नाम से है। आप मन की पत्नी?